हाईवेज़ डिपार्टमेंट एम्प्लॉइज़ यूनियन CBA सिंध जे बानी सरवाण मरहूम मंज़ूर अहमद अहीर साहब जी 3 वर्सीअ जे सिलसिले में अॼु ही लाड़काणे में मुख्य तक़रीब थी रही आहे। उन जी ज़िंदगीअ उन जी जदोजहद उन्हनि जी मुलाज़िमनि जे लाइ कयल ख़िदमतुनि जे एतराफ़ में अॼु ही ताज़ियती मेड़ाको बि सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खां दोस्तनि साथियुनि जी मौजूदगीअ में लाड़काणे में थी रहियो आहे। मुलाज़िम जदोजहद मंज़ूर अहमद अहीर जो मुरकज़ी किरदारु रहियो। पूरत जदोजहद में, शागिर्द जदोजहद में, हारिन जी जदोजहद में सिंध जी उन तबक़ाती अज़ीम जदोजहद जो सरवाण हुयो। हुन पूरी ज़िंदगी मुलाज़िमनि जे हक़नि जे लाइ पाण पतोड़ियो, झर झंग वञी यूनियन जे मुलाज़िमनि खे आगाही ॾिनी ऐं यूनियन में मुनज़िम कयो ऐं उन्हनि खे आफ़ीसरशाही ऐं हुकूमती जेका गुंडागर्दी हुई या हुकूमती जेका हुननि जे मथां ज़ुल्म ऐं ज़्यादती हुई उन्हनि खां आज़ादु करायो। मुलाज़िमनि खे हज़ारे तइदाद में वर्क चार्ज मुलाज़िमनि खे रेगुलर करायो, मुलाज़िमनि खे प्रोमोशन ॾियारिया, मुलाज़िमनि खे नौकरियूं ॾियारियूं। मतिलबु त मुलाज़िमनि जी ज़िंदगीअ में हुन तमामु वॾो इनक़लाब आंदो। बानी क़ाइद ऐं मुलाज़िम जदोजहद जो सरवाण मरहूम मंज़ूर अहमद साहब जी 3 वर्सी आहे ऐं हर साल जीअं अॼु जेकी तव्हां ॾिसो था शानदार नमूने सां इहा उनजी कयल महिनत आहे, उनजी कयल जदोजहद आहे, उनजी मोहबत ॾिनल माण्हुनि खे आहे जेकी शिकारपुर खां वठी कश्मोर खां वठी किंजर ताईं माना सिंध जे कुंड कुड़श मां दोस्त अॼु अक़ीदत सां हिते पहुता आहिनि ऐं अचे उनखे सलाम पेश करण लाइ आया आहिनि। ऐं असां अॼु उन मौक़े ते मंज़ूर अहमद साहब जी वर्सीअ जे मौक़े ते इहो अॼु असां स्टेज ते वेही फ़ख़ुर सां चऊं था त जेकी उन लाट ॿारी हुई उनजी लाट उहा वधी जेको आहे सो हाणे उहा क्षमा थी वई आहे। उहा एॾी वॾी जेको उनजी पखेड़ थी वई आहे, उनजी उहा ॾिनल जदोजहद जी हेॾी त जेको आहे सो उन में रूह फूकिजी वियो आहे त अॼु हेॾा वॾा माण्हू असां हिन स्टेज ते वेही इहो अर्ज़ु था कयूं त असां उन जे ॾिनल झंडे खे, उन जे ॿारियल मिशन खे पंहिंजे हथ में खणी हज़ारनि जे तादाद में जेके असांजा ही दोस्त आहिनि इनखे पाए तकमील ते पहुचाईंदासीं। अॼु अज़म था कयूं त असां बि मज़दूरनि, मुलाज़िमनि, ग़रीबनि, मिसकीननि पोरियत जे लाइ इन सां गॾु असां सिंधी माण्हू आहियूं सिंध धरतीअ जे लाइ। अगरि जे सिंध धरतीअ जे वजूद सां कंहिं ख़शट कई, अगरि कंहिं सिंध धरतीअ जे मथां कंहिं मेरी अखि खईं, कंहिं बि सिंधी क़ौम सिंधी माण्हूअ सां का हथ चुरांद कई त पोइ असां जेके ही यूनियन जा माण्हू आहियूं पोइ यूनियन जे लाइ रुगो न पर धरतीअ जे इंच इंच जे लाइ क़ौम जी हिफ़ाज़त कंदासीं, धरतीअ जी हिफ़ाज़त कंदासीं ऐं ही मज़लूम मुलाज़िमनि जा हक़ इन अज़म सां अॼु तव्हांजी मीडिया जी तोसो सां वक़्त जे हुकुमराननि खे मैसेज पास था कयूं त असांजी हीअ जेकी ताक़त आहे, असांजी जेकी हीअ क़ुवत आहे दुनिया जे अंदरि तव्हां ॾिठो हूंदो जॾहिं बि इनक़लाब आयो आहे त पोरियत ऐं मज़दूर आंदो आहे। तव्हां हिननि जा मुलाज़िमनि जा मज़दूरनि जा तमामु मसाला हल कयो। ईअं न थिए त ही ॻाढ़ा झंडा खणी रोडनि ते निकिरनि त पोइ तव्हां इन्हनि खे घर मोटाए न सघंदो। उन अज़ीम पोरियत अॻुवाण मोहतरम मंज़ूर अहमद अहीर जी 3 वर्सी जे सिलसिले में अॼु ही एहतजाजी हिकिड़ो मेड़ाको गॾु थियो आहे। मंज़ूर अहमद अहीर हिकु फ़र्दु न पर हिकु इदारो हुयो जंहिं सॼी ज़िंदगी हिन मुल्क जे ॾुतड़ियल माण्हुनि हू सिर्फ़ु मुलाज़िमनि जो न पर तबक़ाती जदोजहद जो सरवाण हुयो। मुलाज़िमनि सां गॾोगॾु बज़ाहिर त हू हाईवेज़ में मुलाज़िम हुयो पर हुन जी जदोजहद हिन मुल्क जे तमामु ॾुतड़ियल ऐं मज़लूम महकूम माण्हुनि जे हक़नि जे हासिलात लाइ हुन जदोजहद कई। हाईवेज़ CBA यूनियन सां गॾोगॾु वतन डोस लेबर एम्प्लॉइज़ फेडरेशन जो बि सिंध जो जनरल सेक्रेटरी रहियो।
ऐं जंहिं जाइ ते बि जिथे बि कंहिं सां बि नाइंसाफ़ी थींदी हुई उहा नाइंसाफ़ी ॼण मंज़ूर अहमद अहीर पाण सां सम्झंदो हुयो। हुनजी सॼी ॼमार हिन मुल्क जे पोरियतनि मज़दूरनि मुलाज़िमनि ऐं हारनि ऐं शागिर्दनि जे हक़नि लाइ जदोजहद कंदे गुज़ारी। उन जदोजहद कंदे कंदे कई मरतबा जेल जूं सख़्तियूं कोड़ा ऐं मतिलबु तमामु घणियूं सख़्तु रूपेशूं में वक़्तु गुज़ारियो ऐं पंहिंजी सॼी ज़िंदगी उन जदोजहद कई ऐं उन जदोजहद करे कई कामयाबियूं हासिलु कयूं। त हीउ ॾिहाड़ो CBI यूनियन जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी मंज़ूर अहमद आहिर साहब जी जॻह वरसी मल्हायूं पिया। मंज़ूर साहब 70 जे ॾहाके में जॾहिं हिन डिपार्टमेंट में हाई एम्प्लॉइज़ यूनियन जे इदारे में मुलाज़िम पोरियत हितों जा जेके ग़ुलामीअ जी ज़िंदगी गुज़ारींदा हुआ उन ग़ुलामीअ जी ज़िंदगीअ मां जान छॾाइण जे लाइ मंज़ूर आहिर CBI यूनियन जो बुनियादु रखी ऐं उन जे लाइ जिदोजहद लाड़काणे खां शुरू करे पूरी सिंध लेवल ते जेको सो उनखे पाण खे मुतारफ़ कराए ऐं मज़दूरनि जा जेके बुनियादी मसइला उन जे लाइ जिदोजहद करे उन जा जेके राइट्स हुया उहे उन्हनि खे वठी ॾिनई ऐं पंहिंजी ज़िंदगीअ जे आख़िरी घड़ीअ ताईं कमिटेड रहियो ऐं